कब अभी का तबीयत तो ठीक ना भइल का? ना चाचा, अभी लेकर तबियत ठीक ना भइल। पूरा चारू बगल के दवाई करा के हार गई नहीं। एकर बुखार चढ़ता उतरता, ठीक होता ही नहीं के। परेशान हो गए बन दवाई करत। अरे तो दवाई तो करावते बड़ो, कम से कम दुओ के काम पड़ेला, कुछ हो कह के देख लो, ऐसा बात नहीं है। दवाई तो होते रही लेकिन दुओ के काम पड़ेला तो वो में कोनो चीज भाड़ा तो बखले बानी, एगो जीव चढ़ा देती। देख लिया, जीव चढ़ावा चाहे जेंगा होके, मैंने कुछ दुओ के जरूरत पड़ेला। भर पकानी केहू से ठीक हो जाओ, ये ऊपर ठीक नहीं के होत। का देखा दे ना, और बहुत दूर हाल बा, कमाई के जरिया बना ले बड़े, 5 गो बकरी पाल ले, एगो बोका रख ले बड़े, जी आवता हुए भाग देता। एमे कमाई कम बा। कैसे कमाई कम बा? तो कम से कम शेर सूर के तो भगवाओ ना, जाओ ना के सुना कनी तबियत खराब बा तो का, तो एगो भाड़ा भाग देले बनी, कौची के भाग दे बनी, बकरी के बच्चा के। ई कौन भकले बा? पाल ना तनी एगो, तब न बुझाई तोर कमाई के जरिया बा, ठीक बा, कोमो बढ़िया काम। जानता रह, शेरनी के बचवा के केहू ना भागे। का है? आ तो शेर के बच्चा जौन बा उ शेर ह, महतारी ओकर शेरनी ही ह। लो सस्ता पावेला, बकरी के बच्चा लो भाग देला। काहे तो खोसिया के माई बकरी ही ह, अब बापुआ से आर बोका। सही बात